हाय गुड्डी, की राखड़ी लेण हाले? अड़के विचार तो मोड़ो है, पर हालो आगी। गोपे रे दुकान है नी, राखड़ी आयोड़े पड़ी है ठावके। गोपन, गोपे री बहू भाई, मुलको रा भाव लगावे। डब्बो एक खोले ही कोनी, मई आंगळी घाले ही कोनी, के फट देणो पैक करे। बीजोड़ो डब्बो हमें राखे ने फट देणो पैक करे। तीजोड़े ने के भाई ए मोंगे, क्या पछे की मैं मोंगे खरीदे हगा कोनी। अन उरी बेन रूपली ओमो होम दुकान काढे बैठी है, जिको तो अंके डबल सबल ट्रिपल भाव लगाए बैठी है, जाणे कोई राखड़ी है के होने रा मणिया है। बाई, राखड़ी तो आजकल महंगे ही ज मिले। बाई, महंगे रे तो कई कोनी बाई। हूँ ही मारे बड़ी माँ रे घरे 5 किला ओंबा, साकर, पांच गोटा, मिठाई, सोन पापड़े, मैसूर, बीजा हैंग होए 2000 रो गबीड़ करे न राखड़ी बांधण जावो। का मोजी बड़ी माँ मईलो राते कलर पूर जलाए ने आयो। तो बाई राखड़ी मोजे हो में मोंगे को पड़े। ओ हो मोड़की राम ही राम, आजकल रा टाबर देख्या है, पेरुड़े माथे ओढ़े बैठा है। निकुड़ी ना थे जोई हो, केड़ी किनी है प्री वेडिंग वे, थान की वे बाई, पेरुड़े माथे ओढ़िया पाए, माथे लगावे भले इंस्टाग्राम माथे पोस्ट, 5 दिन पछे मैं परणी जाला न, 2 दिन पछे परणी जाला, परणी जे थे नवरा तेरे करोला जको मने ठा है बाई। हाँ बाई, जोयू पो बाई। ओहो, एड़ो खलको देख्यो वे तो छोरो दौड़े लारे लारे, छोरी ओ दबड़क दबड़क आगे दौड़े, पछे माथे में उखणे, पछे खोळे में तेड़े, पछे दीकरा ले जावे भाकर माथे में। हूँ तो विचार करो, मोटी ए चुपी गबड़ी जी तो बोकी लाडी ले जावे, भूंडो ले जावे, पछे ढूके जिको आंगली पी जाले न ओए घुमावे, बम चक, बम चक, बम चक, बम चक। एड़ा आवे भले प्री वेडिंग। पछे थने ठा है गुड़की, ओ पछे फोटूड़ा खोचे नी, ओ पछे लाडी रे रिसेप्शन में वे नी, जदे दीकरा लगावे मोटा मोटा टीवियों माथे। ओ टीवियों माथे तो भले पड़्या लगावे, न पछे या दौड़ा ने नाटकों रे महीना बाई, मेमोणों रे ओखो को लाजे। आए माथे 10 बजी है, थू अजी हूती है, रोटी बीजी घड़े के को घड़े? मारे तो डॉक्टर रेस्ट रो कयोड़ो है नी। मैं तो थना जाई जन्मी रेस्ट ही करती देखी, यो म्याले लारे फेरो खाया आई जदूणी रेस्ट ही करे पड़ी है। बाई ये मना जोर ठगियो है थारे माइतरो एड़ो भंगार जलाई। एक दिन आज की हूती आ मोटी, आभा मो ठींडो पोकी है, नीतोड़ी तो मना जाया जन्मा रेस्ट ही करावे है। इया रे कई कोनी रे बाई, टुकर रो दुख है, बीजू कई नी। मनो तो यो लागे कि मैं जन्म है नी, ये दुनिया में सिर्फ आटो खत्म करण हारू लीनोड़ो है। सुबह ही रोटे, शाम रे ही रोटे, मेहमान आवे तो ही टुकर, एड़ी जगह बाळनी हती, जे चावल खाई मिनख हुई रहता, 24 घंटा बर्तन रोटे, बर्तन रोटे। आ, मैं थू हाजी हुई री, थारे जबान न कदी रेस्ट के डॉक्टर।